कहली कैसे कि हंसत नहीं कि बोलते नहीं थी काहे खिसियाल बोले लगत मारे कोनिया बहुत तरीके से ये सेवन माई के कौन कमी भइल बा कि माई उसल बाड़ी कहली कि हंसत नहीं कि बोलते नहीं थी लगत मारे कोनिया सेवा में भइले सैया कौन ऐसन कमिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया हंसत नहीं कि बोलते नहीं लगत मारे कोनिया सेवा में भइले सैया कौन ऐसन कमिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया रूसल बाड़ी सातो रे बहिनिया चुनरिया खातिर रूसल बाड़ी सातो रे बहिनिया अच्छा भाव अंदर होए न भाव है ना वैसे न बनल बाड़े और माई के कृपा बनल बा जे भी जाना तो वही भाव से जाना था एकदम वही भाव में तनी ऐसे गुण खराब ना होला तो हम जाब तनी से भाव ना दे तनी लूर सहूर से बेटी पतोही के रहन सीखी हां बहुत तरीका से किए से हमारा बाबूजी के पतोही पानी पसंद चढ़नी रहो बुलावा तब नहीं करता पूजा पाई कपूला पानी पसंद चढ़नी रहो बुलावा